उदाय् समाजया कवः प्रतिनिधिपिन्त हथाय्‌गु सुचं। उदाय् समाजया 19 कःगु दँमुँज्या व 7 कःगु तःमुँज्या जुइगुलिइ कवः प्रतिनिधिपिन्त पौ छ्वये हये धुंकूगु दु। यदि छुं गथे जुयाः सुचं पौ मथ्यंगु खःसा थुगु सुचंयात पौ भाःपियाः इलय् हे झायादीत इनाप यानाच्वना। दिं नेपाल संवत् 1139 दँ चिल्लागा दशमी चैत 16 गते शनिबार ई सुथसिया 10 ताःत्या इलय् थाय् कसाःख्यः दल्लु आवास येँ। कवः प्रतिनिधिपिन्त हथाय्‌गु सुचं। उदाय् समाजया 19 क्वःगु दँमुँज्या वइगु 2075 साल चैत्र 16 गते शनिबार जुइत्यंगु दु। थुगु मुँज्याय् गुंगू उदाय् थरया न्हूधाः यानादीपिं सकल कवः प्रतिनिधि भाजु मय्‌जुपिं इलय् हे अनिवार्य रूपं उपस्थित जुयादीत ब्वनाच्वना। थुगु मुँज्याय् स्वदँया कार्यकालया निंतिं ज्यासना पुचःया न्हूधाः नं जुइगु जूगु दु। थुकी नं सक्रिय रूपं ब्वति कयादीत इनाप दु। थाय् कसाःख्यः दल्लु आवास। ई सुथसिया 10 ता इलय्। उदाय् समाज असं येँ। नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः। रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्वं कःघाना। शहरनिसें गां गांया सः थ्वय्‌क वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया छिगु थ्व रेडियो उपत्यका खः। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति च्वन्ह्याःपिं। उदाय् झीपिं तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालिपि। ताम्राकार, शिखराकार व सिन्दुराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बढी जानेक छेँ जक मखु, देय् कःमि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजन, समाज गुंगू स्वांया माथें। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। समुदाय निंतिं सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकलें सकलें हनेबहःपिं भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं, उदाय् सः ज्याझ्वः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया परिकल्पना उदाय् समाजया न्ह्यब्वया कथं न्ह्याना वइच्वंगु उदाय् सः ज्याझ्वः थौं छिकपिनि न्ह्यःने झीसं 110 गू ब्वया रूपय् छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। अवश्य नं उदाय् सः ज्याझ्वः धाःसा त समस्त उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय् समाजया गतिविधि, उदाय् समाजय् आबद्ध दुगु विभिन्न कलह पुचःया जानकारी लिसें विभिन्न ख्यलय् च्वन्ह्यानादीपिं उदाय् व्यक्तित्वपिनिगु नुगः खँ थुगु ज्याझ्वःसं छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वया वयाच्वनागु जुल। अवश्य नं उदाय् सः ज्याझ्वः छिकपिन्सं हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग, radioupatyaka.com.np यानाः हले यंक लिसें रेडियो उपत्यकाया वेबपेज च्वंगु सामाजिक सञ्जाल फेसबुकपाखें प्रत्यक्ष रूपय् झीत न्यनाच्वनादीगु जुल। थुगु इलय् उदाय् समाजया बारे छिकपिन्त न्ह्यथनेमाःसा उदाय् समाजया आः न्हूगु ज्यासना पुचःया निंतिं न्हूदां जुइत्यंगु दु। चैत 16 गते आः उदाय् समाजं न्हूगु ज्यासना पुचः, उदाय् समाज न्ह्याकेगु निंतिं आः ल्ययेगु ज्या तःमुँज्या व दँमुँज्या जुइत्यंगु दु। उगु तःमुँज्या व दँमुँज्या उदाय् समाजं उदाय्‌त विभिन्न ख्यलय् च्वनाच्वनादीपिं उदाय् व्यक्तित्वपिन्त सम्मान यायेगुलिसें, विभिन्न ख्यलय् आखः ब्वनाच्वनादीपिं छगू दकलय् 10गू दकलय् तक लिसे थीथी विषयवस्तुसं आखः ब्वनाच्वनादीपिं, आखः ब्वनाच्वनादीपिं व्यक्तित्वपिन्त सम्मान उदाय् समाजं दँय्‌दसं याना वइच्वंगु जुल। थ्व हे ज्याया निरन्तरता आः वइगु चैत 16 गते जुइत्यंगु दु। लिसें उदाय् समाजं थुगु दँमुँज्या व तःमुँज्या याना लिसें थ्व दँमुँज्या धइगु उदाय् समाजया निंतिं छगू महत्त्वपूर्ण दँमुँज्या नं खः, छाय्‌धाःसा थुगु दँमुँज्या आः उदाय् समाजया न्हूगु ज्यासना पुचः ल्यइ, अले न्हूगु ज्यासना पुचलं नं आः गुकथं उदाय् समाज न्ह्याकी ले धइगु स्वये दइगु थुगु लकस नं सिक्क न्ह्यइपुसे च्वंगु अनुभूति जिं यानाच्वना। आशा भलसा काये, आः वइगु न्हूगु ज्यासना पुचलं नं उदाय् समाज आः गुलि च्वन्ह्यानाच्वनादीगु दु, व स्वयाः अझ च्वन्ह्याना वनी। उदाय् समाजं याये माःगु ज्या, याये बाकि दनिगु ज्या आः न्हूगु ज्यासना पुचलं याना वनी धइगु आशा भलसा कासें ज्याझ्वः शुभारम्भ यायेपाखे वने। छपु न्ह्यइपुसे च्वंगु अले लोकंह्वाःगु म्ये। अले जि थ्व म्ये सकलें उदाय् समाजया आःया विद्यमान ज्यासना पुचःया सकल दुजःपिन्त वय्‌कःपिनिगु न्ववाःगु ई उदाय् समाजय् बियाः उदाय् समाज च्वन्ह्याकेगु निंतिं गुगु वय्‌कःपिन्सं अथक भूमिका म्हितादिल, उगु भूमिकायात कदर यासें वय्‌कःपिन्त सम्मान स्वरूप थ्व न्ह्यइपुसे च्वंगु लोकंह्वाःगु म्ये उदाय् समाजया सकल दुजःपिन्त देछानाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। जीवन छु खः धइगु मस्यूसा म्वयेगु हे थन व्यर्थ खः। जीवन छु खः धइगु मस्यूसा म्वयेगु हे थन व्यर्थ खः। सीत जक हे पीगु खःसा, सीत जक हे पीगु खःसा, जन्म जुइगु अनर्थ खः। जीवन छु खः धइगु मस्यूसा। जीवन छगू नाचा खः, नाचा खः। जीवन छगू नाचा खः, नाचा खः। न्ह्याकू थें हे थ्व न्ह्यावनी, न्ह्याकू थें हे थ्व न्ह्यावनी। न्ह्यागु जक हे जीवन मखु न्हां, जीवनया सार लुइकेगु खः। सीत जक हे पीगु खःसा, सीत जक हे पीगु खःसा, जन्म जुइगु अनर्थ खः। जीवन छु खः अवश्य नं थ्व न्ह्यइपुसे च्वंगु लोकंह्वाःगु म्ये धुंकाः हानं छकः छिकपिनि लसकुस नाप हनाबना तयाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि हे ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग, radioupatyaka.com.np, radio उपत्यकाया वेबपेज, च्वंगु सामाजिक सञ्जाल फेसबुक लिसे युगवाणी नेटवर्कपाखें नं झीत प्रत्यक्ष रूपय् थुगु इलय् न्यनाच्वनादीगु जुल। अवश्य नं उदाय् सः ज्याझ्वः थौं झीसं 110 गू ब्वया रूपय् छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। ज्याझ्वलय् झीसं विभिन्न ख्यलय् च्वन्ह्यानादीपिं, ज्याझ्वलय् झीसं उदाय् म्हसीका, उदाय् गतिविधि बुखँया रूपय् लिसे विभिन्न ख्यलय् च्वन्ह्यानादीपिं उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यासें वय्‌कःपिनिगु अनुभव थुगु ज्याझ्वःसं इना वयाच्वनागु जुल। झीसं आः धाःसा झी न्हापांगु ब्वपाखे वने। न्हापांगु ब्व धाःसा त झीसं थुगु ज्याझ्वःसं उदाय् म्हसीका तया वयाच्वनागु जुल। तर थौं नं जिं उदाय् म्हसीकाया पलेसा आःगु दया वयाच्वंगु ज्यासना पुचःया दुजःपिं नाप झीसं थ्व उदाय् समाजय् ज्या यायेगु वय्‌कःपिनिगु अनुभव गथे जुल ले? थ्व 16या कालय् दुने यानागु अनुभव छु छु दु ले? उदाय् समाज च्वन्ह्याकेत गुकथं भूमिका म्हितादिल ले? थ्व फुक्क न्ह्यसःया लिसः मालीगु ताःतुना झीसं म्हिगः उदाय् समाजया मुँज्याय् वनाः अन झायादीपिं दुजःपिं नाप झीसं थ्व स्वक्वःगु कार्यकालया अनुभव लिसें वय्कःपिन्सं उदाय् समाज च्वन्ह्याकेगु निंतिं छु कथंया भूमिका म्हितादिल ले, थ्व न्ह्यसः झीसं वय्कःपिन्त तयेगु जुल। धाःसा वय्कःपिन्सं थुगु न्ह्यसःलय् थःगु लिसः गुकथं बियादिल, न्यनेपाखे वने ज्याझ्वः उदाय् सःया 110गू ब्वया दकलय् न्हापांगु ब्व। थ्व कार्यकालय् धाये ला कि अथवा चाहिँ जिगु नायःया रूपय् चाहिँ जिगु जूगु भूमिका खः कि चाहिँ जि मुख्य चाहिँ रूपं जिं गुकिसिमं कया धाःसा कि चाहिँ जि चाहिँ छम्ह गाडीया ड्राइभर अथवा प्लेनया पाइलट, गाइड याइम्ह पति। छु याये मास्ति वः धाःसा थ्व परियोजनाकार, माने उदाय् समाजं चाहिँ याये बहःगु पति ज्या छु दु गथे दु चाहिँ। तर चाहिँ विभिन्न चाहिँ थन सोच विचार वइच्वनी, आइडिया वइच्वनी। गुगुं पति आइडिया चाहिँ व्यावहारिक जू, गुगुं चाहिँ मजू नं जुइ फु। उकी मध्ये चाहिँ व्यावहारिक जू, याये लायक पति त ल्ययाः न्ह्यःने यंकेगु पति जुल। मार्ग निर्देशन चाहिँ गय् यानाः न्ह्यःने यंकेगु सरे। कल्पनाकार, परियोजनाकार, मार्ग निर्देशन बीगु पति अज्याःगु चाहिँ जू दु। तर उकी चाहिँ, तर खँ विशेष चाहिँ खँ छु धाःसा स्वंगू कार्यकाल जुइ धुंकल। तर हरेक कार्यकालय् चाहिँ जिं छु अनुभव याना धाःसा, थ्व ज्यासना पुचलय् चाहिँ झाइपिं चाहिँ जःपिं चाहिँ वय्कःपिं एकदमै जानकारपिं खः, एकदम गला वय्कःपिं चाहिँ सक्षमपिं खः, हला। व कार्य समितिया चाहिँ जःपिं चाहिँ अथे सक्षम जूपिं, जानकारपिं जू, याये फुपिं, मेहनत याइपिं, गला त ई बुफुपिं, या जुलिं यानाः चाहिँ थ्व उदाय् समाज थुलिमछि चाहिँ न्ह्यःने वंगु जुल। उकिं विभिन्न गुगु पति आइडिया वःगु पति खः। उ दक्वं चाहिँ आः उकी मध्ये यक्व चाहिँ आइडिया वय्कःपिन्सं वःगु दु। उलि जक मखु कि आइडिया बी धुंकाः चाहिँ उलि चाहिँ हानं कार्यान्वयन पक्षय् यंकेत नं वय्कःपिन्सं थःपिन्सं चाहिँ सहयोग यानाः नं न्ह्यःने यंकेगु दु। आः उकी चाहिँ उपलब्धि हिसाबं धायेगु खःसा ला झीसं चाहिँ थन खनाच्वनागु जुयाः थन उदाय् छेँय् चाहिँ, उदाय् छेँय् त झीत पाः जूबलय् ला उदाय् छेँय् ला चाहिँ एकदम छेँ जक पाः जूगु खः। व नं चाहिँ पुलांगु पति छेँ पाः जूगु खः। थ्वयात ला चाहिँ झी च्वने बहःगु चाहिँ यायेत चाहिँ यक्व मेहनत लगे जुल, हला, यक्व खर्च नं लगे जुल। हाकनं बुखुचा चाहिँ स्यंबलय् ला हाकनं दय्केत अझै झन यक्व मेहनत लगे जुल। तर थ्व दक्व जःपिन्सं चाहिँ गला थःपिन्सं उकी चाहिँ मेहनत यानाः यानादिल, गला व चाहिँ छगू उपलब्धि व नं जुल। अले मेगु चाहिँ थुकी चाहिँ आः गथे कि म्युजियम दय्केगु चाहिँ छगू सोच वल। व म्युजियम दय्केगुलिं नं ज्या नं चाहिँ अथे चाहिँ सकसियां चाहिँ लगे जुयाः चाहिँ न्ह्यःने यंकल। आः उदाय् मुनाया चाहिँ छगू याये तसकं बांलाःगु चाहिँ सोच पिहां वल। तर उदाय् मुना यायेगु चाहिँ चाचु साधारण खँ मखु। तर उकी नं चाहिँ जःपिं सकलें जानाः चाहिँ गला उकी चाहिँ नकु भाजुं चाहिँ वय्कलं चाहिँ थ्व सोच हयादीगु खः। गला वय्कः थः हे लगे जुयाः निकः तक ला चाहिँ वय्कलं थुगु समन्वय यानाः यानादिल। व नं चाहिँ छगू उपलब्धि हे खः। तर सांस्कृतिक चाहिँ धार्मिक चाहिँ झीगु व्यवस्था खः, वयात चाहिँ पट छ्वये मज्यू, तंके छ्वये मज्यू धइगु हिसाबं चाहिँ झीसं पञ्जरां चाहिँ त गला छगू व्यक्ति व्यक्ति चाहिँ यानाः चाहिँ थाकुया वल, मदया वन, हला, धइगु हिसाबं चाहिँ सामूहिक रूपं चाहिँ उदाय् समाजं चाहिँ स्वामित्व कयाः झीसं ओनरसिप कयाः चाहिँ झीसं चाहिँ मखु ला उदाय् समाजं नाला कयाः चाहिँ झीसं उदाय् समाजं याना यंका। व नं चाहिँ झी छकः निकः स्वकः प्यकः ग्वःकः मछि जुइ धुंकल आः ला। चाहिँ उदाय् मुनाय् च्वंगु पति अध्यक्ष लास्टय् उखुन्हु यानागु पति उ सांस्कृतिक कार्यक्रम खः ला। च्यारिटी शो याना। व नं चाहिँ छाय् धाःसा थन मुख्य चाहिँ जिं खनागु चाहिँ लिपा यायेमाःगु खँय् नं छगू चाहिँ थन बारम्बार चाहिँ काउन्टर कि झी यायेमाःगु खँय् ल्हानाच्वनागु इलय् चाहिँ उदाय् सः ज्याझ्वलय् नं झीसं गुलि नं पाहांपिन्त न्यना, वय्कःपिन्सं धयादीगु खँ चाहिँ छु धाःसा आः उदाय् समाज चाहिँ उदाय्‌तय्गु चाहिँ आर्थिक रूपं समुन्नति जुइत, आः उदाय् समाजं छगू आर्थिक रूपं हे सकल उदाय्‌त सक्षम व सबल यायेगु निंतिं आः उदाय् समाजं छगू तःधंगु आर्थिक जाःगु छगू प्रोजेक्ट हयेमाल धकाः अय् कथंया सः उदाय् सःलय् झायादीपिं मनूतय्सं थःगु नुगः खँ प्वंकादीगु दु। थुके भावी योजना उदाय् समाजं याये फइगु अवस्था दु मदु, थुके छकः प्रश्न नि। इच्छा खः, सकसियां चाहना खः हला। तर थःपिन्सं चाहिँ चाहना यानाः इच्छा यानाः चाहिँ व अपाय्सकं चाहिँ सम्भव मजू। आर्थिक रूपं चाहिँ उदाय्‌त सकसियां चाहिँ आर्थिक उन्नति जुइमा धायेत चाहिँ झीके चाहिँ उलिया स्रोत दयेमाल। व चाहिँ झीके क्षमता दुथें मच्वं। झीसं चाहिँ सुरुइ चाहिँ सोचे यानागु खः, थुके चाहिँ काउन्सिलिङ याये हिसाबं चाहिँ हला, का सुइत सुइत चाहिँ त आर्थिक क्रियाकलापय् चाहिँ छुं ग्वाहालि माःसा का थन जिमित सम्पर्क कयाः याः धकाः धाःबलय् चाहिँ मवः, दया मदु। छकः चाहिँ हानं चाहिँ का ध्यबा चाहिँ मगानाः चाहिँ ज्या रोके जुयाच्वंगु दःसा चाहिँ का चाहिँ झीसं चाहिँ ब्याङ्कय् चाहिँ सम्पर्क तयाः चाहिँ सहुलियत, मखु ला, ब्याज दरं चाहिँ ऋण कयाबिया। तर उकिं नं चाहिँ छम्ह निम्हय्सियां मपूबलय् चाहिँ व अथें चौपट जुयाः बुँज्या रोके जुयाः वन। उकिं चाहिँ आर्थिक रूपं चाहिँ ज्या चाहिँ अपाय्सकं अःपु मखु। जिं खनागु चाहिँ याये माःगु पति आःतक यानागु पति, आः चाहिँ स्वंगू कार्यकालय् गुरु दये धुंकल। गुरुं यानागु पति ज्यायात चाहिँ निरन्तरता बीमाःगु पति ज्या यक्वं दनि। व अधुरो जुयाच्वंगु पति, व सिमधःनिगु ज्या जूगुलिं चाहिँ जिं स्वयेबलय् चाहिँ अज्याःगु ज्या चाहिँ ध्यान बीमाःगु। गथे कि विधि व्यवहारया पति ज्या चाहिँ कन्हय् कंस चाहिँ थ्वयात गय् यानाः निरन्तरता बीगु खः। थ्वयात कार्यान्वयन पक्षयात गय् यानाः महत्त्व बीगु खः। अथे चाहिँ वयात हानं उकित न्ह्याबलें स्वयाच्वनेमाः, छाय् धाःसा न्हू न्हू विकृति जक मखु कि न्हू विकृति नं चाहिँ उकित गय् यानाः रोके यायेगु खः। समय ला याःगु पति खः। याये बाकि दनिगु जुल। आः झीसं चाहिँ करुणदीपय् चाहिँ छगू तःधंगु प्रोजेक्ट रूपय् चाहिँ कयाः हला, एकदम सक्सेस जुल, बांलाक जुयाः वन, झीसं उद्घाटन यानादिल। उकित व्यवस्थापन गय् यायेगु पति खः। अन सकसियां चाहिँ छगू चाहना चाहिँ छगू दयाः मगात, निगू दयेमाः धकाः धाःगु पति, दोस्रो चाहिँ दयेकेमाःगु पति जुल। त म्युजियमयात चाहिँ निरन्तर रूपमा चाहिँ वयात गय् यानाः सञ्चालन यायेगु पति खः। एफएमयात गय् यानाः निरन्तर रूपय् आर्थिक सबल जुइगु किसिमं चाहिँ गय् यानाः यायेमाःगु पति खः, अथे झीसं ख्वाःपौ गय् यानाः यायेमाःगु पति खः, अथे त पञ्जना भोजन दान जुल अथवा सामूहिक बारा तयेगु पति, वइत नं निरन्तरता बीगु पति छगू संयन्त्र बने जुइमाल। उकिं यानाः चाहिँ छुं व्यक्ति विशेष उपरय् चाहिँ निर्भर मजुइगु किसिमं यानाः चाहिँ यायेमाल। अथे चाहिँ थ्व उदाय् मुना नं चाहिँ याये थाकु पति का, उकेत नं छगू व्यवस्थित रूपं चाहिँ उकेत नं छगू दय्‌के बीमाल। थ्व सकस्यां यःगु पति चिज, न्ह्यागु पति चिज, उदाय् मुना, फुड फेस्टिभल, सांस्कृतिक कार्यक्रम जुल। खलः चाहिँ स्थापित समाजं याःगु पति खः, वइत नं तर वय्‌कःपिन्त ग्वाहालि बियाः युवापिन्त चाहिँ एकदमै सक्रिय जुइगु पति फुटसल कार्यक्रम, उदाय् फुटसल जुल। अन्याः अन्याः यानाच्वनेमाःगु दु। इमिगु पुचः नाप, युवा पुचः नाप समन्वय बढे यानाः चाहिँ इमिगु सक्रियता बढे यायेमाःगु पति दु। कि अन्याः अन्याः पति ज्या चाहिँ यक्व चाहिँ यायेमाःगु चाहिँ बाकी चाहिँ खना का। जिगु नां चाहिँ प्रेमरत्न स्थापित, उदाय् समाजया न्वकू। थन उदाय् समाजय् जिं यानागु पति योगदान बियागु पति बारे खय्‌त ला जि उपाध्यक्षया, अथे अनुसार ला पासकं सक्रिय जुइमाःगु ला मखु, उपाध्यक्ष जू, न्वकू जूगुलिं यानाः न्वकूया उपाध्यक्ष नं। तर चाहिँ नि जि चाहिँ नि मेपिं न्वकू थें मखु, जि चाहिँ नि पुरा सक्रियपूर्वक जुयाच्वनागु दु। अले छगू ला जिं चाहिँ नि उदाय् समाजया चाहिँ नि हप्ता हप्ता मिटिङय् चाहिँ नि क्रमशः नकसां अटुट जुइक खालि स्वास्थ्य लाभ अथे जूबलय् बाहेक छुं भचा बाहेक मेबलय् रेगुलर नकसां हाजिर जुयाः सक्रिय हरेक किसिमं चाहिँ नि थन जुइगु पति मुँज्याय् सक्रिय नकसां भाग कयाच्वनागु दु। अले वनाः जिं चाहिँ नि आः थ्व यानागु पति ज्या, जि थन न्वकू जुइ न्ह्यः नायः जुइ धकाः नं न्हापा छकः खँ जूगु खः। उबलय् जिं छु छु ज्या याये धकाः यानागु पति ज्या करिब करिब जि फुक्क ज्याय् जि इन्भल्भ जुयागु दु। छगू ला विधि व्यवहारया सुधारया पति ज्याय् नं जि सक्रिय जुयाः, थ्व स्वयाः न्ह्यः चाहिँ नि उदाय् समाज छेँ चाहिँ नि उदाय् समाज दकलय् चले यायेगु धइगु, दइ धइगु चाहिँ नि अधिकार चाहिँ नि थन बियातःगु खःसां तबि स्वामित्व थःगु मजूतले छगू चाहिँ नि समस्या दइ धइगु हिसाबं यक्वसिगु खँ, यक्वसिगु अथे प्रेसर वःगु जूगुलिं यानाः अले थुइ बारे गय् यानाः यायेगु धइगु चाहिँ नि सक्रिय नकसां चाहिँ नि वय्‌कःपिन्त चाहिँ नि कन्भिन्स यायेमाःपिन्त कन्भिन्स यानाः, सम्झाय् यायेमाःपिन्त सम्झाय् यानाः फुक्क यानाः चाहिँ नि यायेमाल। तर उलि अःपु ला ज्या मजू। थ्व कैयौँ जितः चाहिँ नि झन्डै झन्डै थ्व कार्यकाल छगूलय् चाहिँ नि कैयौँ महिना तक जिं थुकी कोसिस यायेमाल, डाइरेक्ट इन्डाइरेक्ट अथे यानाः। जि जयेन्द्रमान सिंह मनिया, उदाय् समाजया दांभरिं। उदाय् समाजया हिसाब किताब चाहिँ पहिला चाहिँ भचा व्यवस्थित मजू, आः जिं बांलाक व्यवस्थित यानागु दु। उकिं स्वयाः नं छु धाःसा झी उदाय् समाजया लागि विभिन्न खर्च, जस्तै कि हरेक हप्ता छुट्टै मिटिङ खर्च, अनेक खर्च, कमिटी खर्च, थ्याउ खर्चया लागि छुं हे बजेट मदु। आः व खर्च अप्वः जुयाच्वंगु हिसाबं उकित छु याःसा जुइ धकाः यानाः धमाधम कोष दय्‌का बियागु दु जिं। ताकि चाहिँ थन वयाः जस्तै आः थन कर्मचारी हे दु का। जस्तै कि आः महिनाय् छुं मखुसां चाहिँ 9-10 हजार, 10 हजार चानचुन पुले माः का। वर्षं याःबलय् 1,20,000। 1,20,000या लागि गुलि कोष दयेमाः, उकिया लागि दये मदु का। अय्‌जुयाः जिं भचा थप याना बियागु दु। कम से कम 10-12 लाखया चाहिँ ब्यालेन्स मदय्‌कं व खर्च याये मदु का। मिटिङया लागि धकाः छुं कोष हे दुगु मखु। च्या खर्च यानाच्वनागु दु, कुने मिटिङ खर्च यानाच्वनागु दु, का सल्लाहकार खर्च यानाच्वनागु दु, का खर्च यायेमाल, मब्यूसा दक्व हाः वइ। जिगु नां चाहिँ धर्मरत्न कसाः खः। जि थन उदाय् समाजया दुजः खः। जि जम्मा थन स्वंगू कार्यकालय् ज्या यायेधुन, धायेगु मतलब 9 वर्ष थन ज्या यायेधुन हला। थन वःसांनिसें चाहिँ जि मेनली चाहिँ थ्व चाहिँ गु चाहिँ उदाय् छेँ खः। उकिया चाहिँ दय्‌केगु, मर्मत यायेगु, सुधार यायेगु, उकिया चाहिँ जि अप्वः लगे जुल। अले वया अलावा चाहिँ न्हापा चाहिँ झीगु चाहिँ 72 सालय् चाहिँ भ्वखाय् ब्वल। भ्वखालं चाहिँ झीगु चाहिँ थन झीगु देय्‌लय् चाहिँ यक्व नोक्सान जुल। अय्‌जुयाः चाहिँ छगू चाहिँ उदाय् समाजं चाहिँ छु निर्णय यात धाःसा झी उदाय्‌त नं चाहिँ अय्‌सा गुलि छेँ चाहिँ नोक्सान जूगु खः, उकिया नं छकः तथ्याङ्क फुक्कं यायेगु। अले यानाः चाहिँ फुपिन्त फु चाहिँ झीसं चाहिँ ग्वाहालि यायेगु धयागु चाहिँ छगू मिटिङ पास जूगुलिं यानाः अले उकी नं द चाहिँ संयोजक यानाः तयाबिल। अले व अनुसारं चाहिँ थन झीगु चाहिँ थ्व दुने च्वंगु चाहिँ हरेक उदाय्‌तय्‌गु चाहिँ छेँखा छेँखा पतिकं वनाः चाहिँ जिं तथ्याङ्क संकलन यायेगु ज्या याना। उकी अलावा अले इमित आर्थिक सहयोग यायेगुलिं नं चाहिँ चन्दा चाहिँ झी फुफुपिंके चाहिँ अथे यानाः चन्दा उठे याना। उ हिसाबं चाहिँ अले निगू चाहिँ समय नं चाहिँ जिमिसं चाहिँ धात्थें नोक्सान जूपिन्त भचा आर्थिक अवस्था स्वयेमाःपिन्त यानाः चाहिँ निक्वः जिमिसं चाहिँ इमित सहयोग यानागु दु। न्हापायापट्टि चाहिँ पहिले सहयोग चाहिँ छेँखां चाहिँ 5-5 हजार बिया। अन हानं चाहिँ लिपा छकः हानं विस्तृत चन्दा उठे यानाः लिपा हानं चाहिँ 20-20 हजार छेँखाया दरं चाहिँ व यानागु खः। जिगु मेन ज्या धयागु व खः, अले मेगु चाहिँ छेँय् हो। जिगु नां खः अमरकाजी तुलाधर। जि उदाय् समाजया छ्याञ्जे खः। उदाय् समाजया ज्यासना पुचः दुजःपिन्सं ला यक्व यक्व हे ज्या याःगु दु। फुक्कसिनं उलि हे मेहनतपूर्वक ज्या याःगु दु। थ्व कार्यकालय् सुनानं छुं कम मजू। यानागु हे धया धाःसा छगू चाहिँ खनेदु खतं खः, उदाय् मुना खः। उदाय् मुनाय् जितः कजिया रूपय् ब्यूगु दु। आः थुगुसी उदाय् मुनालय् ताःलाक ग्वाहालि यानादीपिं फुक्कसितं चाहिँ यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थुगुसी उदाय् मुनाया धयागु छगू चाहिँ उदाय् म्ये छगू, न्ह्याबलेंया लागि छगू दय्‌की उदाय् म्ये छगू जुल। अन वैद्य ब्वयेगु जुल। थुकिसिमं चाहिँ जिमिसं चाहिँ थुकी चाहिँ नि न्ह्याः वनाः झीसं क्यनागु दु। अले मेगु थुकिं चाहिँ नि छगू आर्थिक ग्वाहालि अथवा छगू स्रोत चूलाकेगु, उदाय् समाजया स्रोत चूलाकेगु ज्या खः। थुकिं चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि उदाय् समाजयात करिब करिब 7 लख स्वयाः अप्वः चाहिँ नि स्रोत चूलाकेगु खनेदु। जि प्रेमहिरा तुलाधर, उदाय् समाज ज्यासना पुचःया चाहिँ छम्ह दुजः। उदाय् समाजया हरेक ज्या चाहिँ यानाच्वनागु दु। अले व्यक्तिगत रूपं धाये ला छु धाये, आः झी पत्रिका पिहां वइ उदाय् समाज बुलेटिन, उकी नं छम्ह सम्पादक मण्डलय् दुथ्याःम्ह खः। अले आः चाहिँ थ्व दँमुँज्याय् नं तप्यंगु हे झी उदाय् समाजपिं दनि, उकी नं ज्या यानाच्वनागु दु। अथे हे मेमेगु न्ह्यागुं बरय् जुइबलय् का मिसा पुचलय् नं दु, पञ्जरां न्याइबलय् थःगु हे ज्या थें जिमिसं न्ह्याबलें याना बियाच्वनागु दु। नाप जि चाहिँ थ्व उदाय् सः कमिटी नं च्वनाः ज्या यानाच्वनागु दु। अले थ्व उदाय् सः धकाः नां हे पहिला चाहिँ छु नां तये, छु नां तये, झी उदाय् गतिविधि धाल, उदाय्‌तय्‌गु खँ धाल। थ्व चाहिँ जितः चित्त बुझे मजुयाः जिं निन्हु ति हे बिचाः यानाच्वना न्ह्याबलें। अथे बिचाः यायां उदाय् सः धाःसा बांलाइ धकाः थ्व उदाय् सः धयागु हे जिं नां तयागु खः धायेमाल। जिगु नां सुमित्रा तुलाधर, जि उदाय् समाजया मू दुजः खः। अले जिं थन ज्या यानाच्वनागु धइगु उदाय् समाजं न्ह्याकीगु थीथी ज्याझ्वलय् फुक्कय्‌सं जिं चाहिँ नि सक्रिय जुयाः ज्या यानाच्वना। पञ्जरां ज्याझ्वलय् निकः तक जि चाहिँ नि कमिटी, पञ्जरां उपकमिटी च्वनाः ज्या याना। अनं थनं न्ह्याकूगु तःधंगु धइगु छगू बारा, मिसा मचातय्‌त बारा तयेगु खः। व मिसा मचातय्‌त बारा तयेगुली थौं तक प्यकः जूगु दु। व प्यकुलय् चाहिँ नि थुगुसी हे जि बारा संयोजक जुयाः ज्या याना। न्हापायागुली स्वकः तक जि बारा पासा स्वकः तक नं च्वनाः ज्या यानागु जुल। अनं चाहिँ नि आः थन उदाय् समाजय् अखुन्ति न्ह्याकूगु सांस्कृतिक व सांगीतिक फेसन शोलय् जूगु थ्व जिमिगु हे ज्यासना पुचः नं न्ह्याकूगु खः। उकी जि छम्ह नं ज्यासना पुचःलय् दुजः खः। अले अन चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि बांलाक न्ह्याकाः दक्वस्यां क्यनेमाल। थ्व बांलाः धाःगुलिं हे जिमिसं चाहिँ नि थ्व चाहिँ नि सांस्कृतिक कार्यक्रम क्यनेगु ज्याझ्वः तयाः जिमिसं चाहिँ नि बांलाक ज्या यानाः चाहिँ नि क्यनागु जुल। जि ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर खः। जि थ्व उदाय् समाजया दुजःलय् च्वना। आः वर्षौं दिं, 3 वर्ष दत थ्व च्वनागु। 3 वर्षय् चाहिँ नि आः छु छु ज्या याये फइ धकाः छम्हं न्ह्याबलें कोसिस यानाच्वनागु खः। उकी मध्ये थी छगू चाहिँ नि उदाय् समाजयात योगदान बियाः, ज्या याये फु धकाः धाये स्वयाः नं योगदान बियागु धकाः धाये खः धाःसा सञ्चार माध्यमय् आः छेँ विज्ञानीत चाहिँ नि सल्लाह यानाः चाहिँ नि सञ्चारय् न्ह्यब्वयाः आः झी उदाय् सः धकाः चले जुयाच्वंगु थौं 3 वर्ष नं दये धुंकल। झी सुरुबलय् निसें खः। व छगू चाहिँ नि बांलाक चाहिँ नि वनाच्वंगु दु। अले अथे हे चाहिँ नि आः थ्व झी उदाय्‌तय्‌त गय् यानाः चाहिँ नि प्रवर्धन यायेगु धइगु जिगु न्ह्याबलें कोसिस खः। जिगु विशेषज्ञ नं थुकी हे खः, जिं उकी हे चाहिँ नि पीएचडी यानागु खः। अय्‌जुयाः चाहिँ नि थ्व उदाय्‌तय्‌त गय् यानाः चाहिँ नि थुइत प्रमोसन याये, प्रमोसन धइगु विज्ञापन मखु कि, थुइत चाहिँ नि प्रवर्धन खः। व प्रवर्धन यायेगु चाहिँ नि पार्टय् चाहिँ नि जितः थ्व चूलाःगु ज्या वःगु चाहिँ नि थ्व उदाय् मुनाय् मनोरञ्जन कमिटी खः। अले व छगू चाहिँ जिं बांलाक याना थें च्वं। अले उकी चाहिँ नि थन झी करिब करिब 190 जना झी पार्टिसिपेन्टतय्‌त, आर्टिस्टत, कलाकारत, मोडेल्सत, संगीतकारत, अन अबि दक्वसित चाहिँ नि मुनाः इमित मोबिलाइज यानाः, इमित मोटिभेट यानाः, इमित चाहिँ नि यानाः चाहिँ नि झीगु चाहिँ नि उकी चाहिँ नि जिं यानागु धकाः धायेफु मखु, जिगु कमिटिं याःगु खः। मखु ला, उकी जि कजिं जक खः। व छगू चाहिँ नि जिं रेस्पोन्सिबल कयाः चाहिँ नि उलिसित चाहिँ नि मोबिलाइज यानाः, मोटिभेट यानाः, छगू चाहिँ नि न्हूपति हे उदाय् म्ये छगू नं पिकया, हला, अले न्हूपति हे चाहिँ नि उदाय् म्ये पिकयाः सक्सेस जुल। अले चाहिँ नि न्हू धाः बाजं, अले न्हू चाहिँ नि झी मचा हुला प्याखं, न्हू चाहिँ नि फेसन शो, न्हू न्हू चिज चाहिँ नि यानाः क्यने फत। यानाः चाहिँ नि क्यना, व छगू जुल थ्व उदाय् मुना। अले उकी जक मखु, व चाहिँ नि थ्व यक्वसियां चाहिँ नि थ्व बांलाः, तसकं बांलाः, थ्व धकाः धाःगु। अले नायः भाजुं नं चाहिँ नि, ओहो, छिमिगु ला सिक्क हे मेहनत दु, थ्व ला छकः जक क्यनाः ला मगाः थें च्वं धकाः, च्यारिटी शो क्यनेमाः धकाः वय्‌कलं चाहिँ नि प्यकः न्याकः खुकः च्याकः 10कः हे चाहिँ नि वय्‌कलं दोहोरय् दोहोरय् यानाः धयाच्वंगु जुयाः चाहिँ नि वय्‌कःया हौसला कयाः, वय्‌कःया सहयोग कयाः हानं चाहिँ नि छकः जिमिसं च्यारिटी शो क्यना, वंगु चैत्र 2 गते, उकी नं चाहिँ नि जिमिसं बांलाक चाहिँ नि सफलतापूर्वक चाहिँ नि जिमिसं दक्व क्यने फत। उकी अले व जक मखु, झी चाहिँ नि पार्टिसिपेसन जूपिं दक्वसित चाहिँ नि जिमिसं सन्तुष्ट अथवा चाहिँ नि मतलब इमित चाहिँ नि खुसी याये फत, मस्त खुसी जुल। व हे छगू नं चाहिँ जिगु चाहिँ नि एचिभमेन्ट धकाः तया। आः छगू जिगु उकी द्वंबिद्वं नं दइ। जस्तै कि चाहिँ नि हानं नं धाये चाहिँ नि झीगु कार्य समितिपिं चाहिँ नि थ्व जि याकःचां यानागु मखु, जिमिगु कार्य समिति चाहिँ नि 14 म्ह दु, 14 म्हस्यां जिमिगु खः। उकी मध्ये आः दक्वस्यां गुलिस्यां अप्वः यात, गुलिस्यां कम यात खः। आः उकी जिं नां कयाः वनेमाः खःसा चाहिँ नि झी सुमित्राया नां कायेमाल, भवानीद्रया नां कायेमाल, अन चाहिँ नि भीमया नां कायेमाल, पवित्रया नां कायेमाल, मखु ला। वय्कःपिं झी दक्व कमिटी च्वनाः ज्या यानागु खः। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सकल ज्यासना पुचःयात। गु वय्कःपिनिगु कुतलं यानाः थौं उदाय् समाज समाजय् तिसिलाक दनेत ताःलाःगु दु। उदाय् समाज कर्पिनि समाजय् छगू दसुया समाजया रूपय् न्ह्यःने वंगु दु। वय्कःपिन्सं ई बियाः उलि कथंया ग्वाहालि मयाःगु खःसा थ्व उदाय् समाज उलिगु कथं च्वन्ह्याइ मखु। अय्जूगुलिं थ्व समाज धइगु झीगु समाज खः। थ्व समाजयात च्वन्ह्याकेगु निंतिं छिकपिन्सं नं थःगु थासं गुकथं भूमिका म्हिते फइ, व भूमिका म्हितेत इनाप यासें आः धाःसा झी बचाहाकःगु झी दिपापाखे वने। दिपा धुंकाः थुगु वाःया उदाय् गतिविधि ज्वना वयेगु झी ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःस। कवः प्रतिनिधिपिन्त हथाय्गु सुचं। उदाय् समाजया 16 क्वःगु दँ मुँज्या वइगु 2075 साल चैत्र 16 गते शनिबार जुइत्यंगु दु। थुगु मुँज्याय् गुंगू उदाय् थरया न्हूधाः यानादीपिं सकल कवः प्रतिनिधि भाजु मय्जुपिं इलय् हे अनिवार्य रूपं उपस्थित जुयादीत ब्वनाच्वना। थुगु मुँज्याय् स्वदँया कार्यकालया निंतिं ज्यासना पुचःया न्हूधाः नं जुइगु जूगु दु। थुकी नं सक्रिय रूपं ब्वति कयादीत इनाप दु। थाय् कसाःख्यः दलुवावास। ई सुथसिया 10 ता इलय्। उदाय् समाज असं येँ। उदाय् समाजया कवः प्रतिनिधिपिन्त हथाय्गु सुचं। उदाय् समाजया 16 क्वःगु दँ मुँज्या व न्हय्क्वःगु तःमुँज्या जुइगुलिं कवः प्रतिनिधिपिन्त पौ छ्वये हये धुंकूगु दु। यदि छुं गथे जुयाः सुचं पौ मथ्यंगु खःसा थुगु सुचंयात पौ भाःपियाः इलय् हे झायादीत इनाप यानाच्वना। दिं नेपाल संवत् 1139 दँ चिल्लागा दशमी चैत 16 गते शनिबार ई सुथसिया 10 ता इलय्। थाय् कसाःख्यः दलुवावास येँ। थ्व न्हापांखुसी बचाहाकःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिनि लसकुस नाप हनाबना तयाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि हे ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। अले ज्याझ्वः उदाय् सः छिकपिन्सं हरेक बुधबार सुथसिया 8 ता इलंनिसें 9 ता ई तक न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खःसा थौं ज्याझ्वः उदाय् सः 110गू ब्व ज्वनाः जि छिकपिनि न्ह्यःने वयाच्वनागु जुल। थज्याःगुलिं आः धाःसा उदाय् सः ज्याझ्वःया निगू ब्वय् थ्यंगु दु। निगू ब्व धाःसा नं झीसं उदाय् समाजया थुगु वाःया गतिविधि लिसें उदाय् समाजय् आबद्ध दुगु गुंगू थर जिगु खलः पुचलं यानाच्वंगु थुगु वाःया गतिविधि बुखँया रूपय् छिकपिनि न्ह्यःने तये धुनागु जुल। लिसें जिं छगू इनाप छिकपिन्त छु याना धाःसा नि छिकपिं उदाय् जुयाः छुकथं समाजय् योगदान बीगु ज्याझ्वः यानाच्वनागु दु, बुखँ जुइ लाइगु ज्याझ्वः छिकपिन्सं यानाच्वनादीगु खःसा उकिया सुचं जिमित बियादिसँ, जिमिसं थुगु ज्याझ्वःसं छिकपिनिगु गतिविधि बुखँ रूपय् तयेगु बचं नं थुगु ज्याझ्वःसं बियाच्वनागु जुल। उकिया निंतिं छिकपिन्सं उदाय् समाजया प्रचार प्रसार छ्याञ्जे सुकःता सिन्धुकाःयात सपोर्ट तयाः थःगु बुखँ च्वकादीत जिं इनाप यासें थुगु वाःया उदाय् गतिविधि बुखँया रूपय् न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। कसाः भ्वय् तःजिक न्यायेकल। सकल कसाःतय्सं देय् छकः होलीपुन्हिया कन्हय् खुन्हु चक्वं पुन्हि खुन्हु दँय्दसं न्यायेका वइच्वंगु कसाः भ्वय् चैत 7 गते बिहिबार कसाःख्यलय् न्यायेकूगु दु। मय्जु दिव्यलक्ष्मी कसाःजुं न्ह्याकादीगु उगु ज्याझ्वलय् कसाःतःधं गुथि मिसा पुचःया छम्ह ज्याथिम्ह कसाः मिसापिन्त हनीगु ज्याझ्वः कथं थुगुसी बाः कवःया मय्जु लक्ष्मी हेरा कसाःयात मिसा पुचःया नायः मिराज्योति कसाःजुं हनापौ व खामय् दां तयाः लःल्हानादीगु खःसा मिसा पुचःया नकु बिना कसाःजुं दोसल्ला न्यय्काः मू छ्याञ्जे अमिता कसाःजुं खादा क्वखाय्कादीगु खः। गुथिया नायः युरिकाजी कसाः, नकु महेन्द्ररत्न कसाः, छ्याञ्जे उदयरत्न कसाः, दांभरि राजुकुमार कसाः व उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाः दबुलिइ च्वनाः न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् शैक्षिक ख्यलय् उत्कृष्ट ज्या यानादीपिं ब्वःमिपिन्त बुद्धिवीर सिंह सिरपाः, निर्मल प्रभा सिरपाः, रत्नवीर सिंह हेरा सिरपाः व हनापौ लःल्हायेगु ज्या उगु ज्याझ्वःसं जूगु खः। थुगु ज्याझ्वलय् मदुम्ह सानुनानी कसाःया नामं दाता तीर्थवीर सिंह कसाःजुं छगू लख तयाः सानुनानी सिरपाः कोष नं नीस्वनेगु ज्या उगु ज्याझ्वःसं जूगु खः। थुकथं हे कमलवीर सिंह गुलाबाजं ग्वाहालि कोष धकाः 10गू लख तकया कोष दाता गगनवीर सिंह कसाःजुं नं नीस्वनादीगु खः। स्वक्वःगु उदाय् फुर्सदय् कासाय् तःधं गुथिपाखें लियांलिउ जुइत ताःलाःपिं कसाःमिपिं उत्सव कसाः, रेवत कसाः, पल्सन कसाः, आदिल कसाः, सिरस कसाः व आश्चर्य कसाःयात खादा न्यय्काः नगद सिरपाः नं देछायेगु ज्या उगु ज्याझ्वःसं जूगु खः। रञ्जना लिपिया वर्णमाला पिब्वय् ज्या। येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्यजुं रञ्जना लिपिया वर्णमाला पिब्वयेगु ज्या चैत 9 गते शनिबार नेपाः बैंक्वेट खुसिबुइ यानादीगु खः। नेपाःया म्हसीकाया रूपय् स्थापित जुयावनाच्वंगु रञ्जना लिपियात थौंया इलय् नं व्यापक रूपं प्रचार प्रसार यायेमाःगु वाः चाय्काः थुकथं वर्णमाला पिब्वयेगु ज्या यानादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् नेपाल लिपि गुथिया नकु अनिल स्थापितं लसकुस नसु बिसें रञ्जना लिपिया पक्षय् नं कायेनं जानकारी बियादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् ज्याझ्वःया मू पाहां मेयर विद्यासुन्दर विद्यासुन्दर शाक्य, नेपाल लिपि गुथिया नायः निरञ्जन रत्न तवः लगायतपिन्सं थःथःगु धारणा तयादीगु खः। हलिं नेवाः दबूया न्वकू स्वयम्भूरत्न तुलाधरया राजीनामा। हलिं नेवाः दबूया स्वक्वःगु तःमुँज्याया अन्तिम इलय् वयाः दबूया न्वकू स्वयम्भूरत्न तुलाधरं थःगु पदं राजीनामा बियादीगु दु। वय्कलं बियादीगु राजीनामा पौलि हलिं नेवाः दबूया उपाध्यक्ष पौ थौंनिसें तुरन्त हे लागू जुइगु कथं राजीनामा बियाच्वना। जिगु कार्यकालया ई 45 न्हु जक ल्यं दनिसां नं थुगु पदय् कायम जुयाच्वनेगु हे औचित्य मखना। चैत 10 गते जूगु कार्य समितिया मुँज्याय् सत्य व न्याय लँपु काःगु मखना धकाः धयातःगु दु। राजीनामा पौलय् थज्याःगु सहलह प्रक्रिया लिपा वइगु नेतृत्वं अर्थपूर्ण दसु क्यनेगु वा बांलाःगु लिच्वः वइगु मताल धइगु खँ न्ह्यथंसे जिगु कार्यकालय् जिं पूर्ण रूपं समर्पित जुयाः थःगु प्रतिबद्धता क्यनागु दु। दुजःपिनिगु थःथः दथुइ सहमति व विश्वासया ज्या यायेगु जिगु लागि तःधंगु सौभाग्य खः। तर आः वयाः विश्वास सहमति म्हो जूगुलिं थज्याःगु प्रक्रिया तापाः वनेगु हे कल्याण जुइगु तयाः जिं थ्व राजीनामा बियाच्वनागु खः धकाः न्ह्यथंसे वय्कलं थःगु राजीनामा बियादीगु दु। उदाय् समाजया ख्वाःपौ पिदनेगु। उदाय् समाजया 16क्वःगु दँमुँज्याय् उदाय् समाजया ख्वाःपौ उदाय् समाज तःपं जुयाः पिदनेगु जूगु दु। थुगु ख्वाःपौतय् सम्पादकया भाला उदाय् समाजया प्रचार प्रसार छ्याञ्जे व मिसा दुजः प्रेम हिरा तुलाधरं यानादीगु खः। थुकथं हे प्रमुख व्यवस्थापकया भाला धाःसा उदाय् समाजया मू दुजः उत्तमराज शिलाकारं क्वबियादीगु दु। थुगु ख्वाःपौया कम्प्युटर डिजाइन सेटिङ जुजुरत्न तुलाधरं यानादीगु खःसा थुकी उदाय् सरोकारलिसे बुद्ध धर्मया ज्ञान गुणया खँ नं रचनायात क्वातुक दुथ्याका तयातःगु दु। आर्थिक पक्षयात कयाः विशेष मुँज्या। उदाय् समाजया थुगु ज्यासना पुचःया लिपांगु नियमित मुँज्या कन्हय् 14 गते च्वनेत्यंगु दुसा थुगु ज्यासना पुचलं न्ह्याकूगु आर्थिक पक्षयात कयाः म्हिगः चैत 12 गते मंगलबार सुथय् ज्यासना पुचःया विशेष मुँज्या च्वनेगु ज्या नं जूगु दु। थुगु मुँज्याय् मेगु ज्यासना पुचःयात आर्थिक पक्षया हिसाब किताब स्पष्ट रूपं वयेमा धकाः हिसाब किताबया पूर्णता बीगु ज्या जूगु खः। वइगु चैत 16 गते शनिबार खुन्हु न्हूगु ज्यासना पुचःया न्हूदां जुइत्यंगु दु। अवश्य नं, थुगु वाःया उदाय् गतिविधि बारे खँ ल्हायेमाःसा उदाय् समाजय्, आः उदाय् समाजया खुक्वःगु, आः उदाय् समाजया दँमुँज्या व तःमुँज्या गु बृहत् कसाःखेलय् जुयात्यंगु दु। उगु दँमुँज्यालय् छिकपिन्सं ब्वति कयादिसँ। अले उदाय् समाज झीसं गु न्ह्याकाच्वनागु दु, उदाय् समाजया बारे झीसं गु खँ ल्हानाच्वनागु दु, व दँमुँज्या व तःमुँज्या यानाः आः न्हूगु ज्यासना पुचः उदाय् समाज न्ह्याकेगु निंतिं दुहां वयेत्यंगु दु। अले व न्हूगु ज्यासना पुचलं गुकथं ज्याझ्वः न्ह्याकी, व फुक्क नं स्वयेगु ल्यं दनि। अय्जूगुलिं आः वइगु शनिबार झी उदाय् समाजया दँमुँज्यालय् कसाःखेलय् नापलायेगु जिं ज्याझ्वः उदाय् सः मार्फत नं बचं बियाच्वनागु जुल। थ्व बचं लिसे लिसे आः ज्याझ्वःसं हानं छकः निकः कुछि बचाःगु दिपाःपाखे वने। दिपाः धुंकाः थुगु वाःया उदाय् व्यक्तित्व ज्वना वयेगु झी ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। कवः प्रतिनिधिपिन्त हथाय्गु सुचं। उदाय् समाजया 16 क्वःगु दँ मुँज्या वइगु 2075 साल चैत्र 16 गते शनिबार जुइत्यंगु दु। थुगु मुँज्याय् गुंगू उदाय् थरया न्हूधाः यानादीपिं सकल कवः प्रतिनिधि भाजु मय्जुपिं इलय् हे अनिवार्य रूपं उपस्थित जुयादीत ब्वनाच्वना। थुगु मुँज्याय् स्वदँया कार्यकालया निंतिं ज्यासना पुचःया न्हूधाः नं जुइगु जूगु दु। थुकी नं सक्रिय रूपं ब्वति कयादीत इनाप दु। थाय् कसाःख्यः दलुवावास, ई सुथसिया 10 ता इलय्। उदाय् समाज असं येँ। उदाय् समाजया कवः प्रतिनिधिपिन्त हथाय्गु सुचं। उदाय् समाजया 16 क्वःगु दँ मुँज्या व 7 क्वःगु तःमुँज्या जुइगुलिं कवः प्रतिनिधिपिन्त पौ छ्वये हये धुंकूगु दु। यदि छुं गथे जुयाः सुचं पौ मथ्यंगु खःसा थुगु सुचंयात पौ भाःपियाः इलय् हे झायादीत इनाप यानाच्वना। दिं नेपाल संवत् 1139 दँ चिल्लागा दशमी चैत 16 गते शनिबार ई सुथसिया 10 ता इलय्। थाय् कसाःख्यः दलुवावास येँ। निकः कुछि बचाःगु दिपाः धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस नाप हनाबना तयाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि हे ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः खः उदाय् समाजया न्ह्यब्वया रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया परिकल्पनासं न्ह्यानाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः। उदाय् सः ज्याझ्वः थौं छिकपिनिगु न्ह्यःने झीसं 110 गू ब्वया रूपय् हयाच्वनागु जुल धाःसा नि आः धाःसा ज्याझ्वःया झी लिपांगु ब्वय् थ्यनेधुंकूगु दु। लिपांगु ब्व धाःसा झीसं थुगु वाःया उदाय् व्यक्तित्व ज्वना वयेगु जुल। वय्कःपिनिगु नुगः खँ छिकपिनिगु न्ह्यःने इनेगु निंतिं। अले थुगु वाःया उदाय् व्यक्तित्व बारे खँ ल्हायेमाःसा वय्कः ताःईनिसें होटल व्यवसायी रूपय् थःत पाना वयाच्वनादीम्ह व्यक्तित्व खः। वय्कःया छेँजःपिं ताःईनिसें होटल व्यवसायं संलग्न जुयाः नेपाःया पर्यटन क्षेत्रय् छु कथंया तिबः बी फइ धइगु आजु कयाः न्ह्याः वनाच्वनादीपिं व्यक्तित्व खः। वय्कः खः अजय रत्न स्थापित। अवश्य नं थौं झीसं अजय रत्न स्थापित नाप जूगु खँल्हाबल्हा छिकपिनि न्ह्यःने तयेगु जुइ। अले अजय रत्न स्थापित बारे जिं मेगु खँ ल्हायेमाःसा वय्कः होटल एसोसिएसनया नं न्वकू तक जुयाः नं ज्या याःगु अनुभव वय्कलं झीथौं झी नाप ब्यूगु जुल। लिसें उदाय्‌त जुयाः नं होटल व्यवसाय लगय् जुयाः गुलि चुनौती वय्कलं फयादिल, अले गुलि तक याये थाकु अःपु थ्व यावत खँयात वय्कलं थुगु ज्याझ्वःसं प्वंकाः वय्कःया नुगः खँ थौं झीत उदाय् सः मार्फत प्वंकादीगु दु। झासँ वय्कःया नुगः खँ न्यनेपाखे वने उदाय् सः ज्याझ्वःया 110 गू ब्वया दकलय् लिपांगु ब्व। दकलय् न्हापां छितः लसकुस यानाच्वनागु जुल थुगु उदाय् सः ज्याझ्वःया 110 गू ब्वस। ज्वजलपा, यक्व यक्व सुभाय् दु। थौं उदाय् सः ज्याझ्वःया 110 गू ब्व थ्यनेधुंकूगु दु। थुगु इलय् चाहिँ अजय दाइ छितः चाहिँ होटल व्यवसायया रूपय् उदाय् काय्‌मचा जुयाः गुगु दाइ न्ह्याः वनाच्वंगु दु। उ विषयस खँल्हाबल्हा यायेगु निंतिं, न्यनेकनेगु निंतिं थौं झीसं थुगु ज्याझ्वः उदाय् सः ब्वनाच्वना। अनुभव दाइयापति आःतकया अनुभव, गु होटल व्यवसाय लय् जूगु अनुभवनिसें खँल्हाबल्हा सुरु याये, अनुभव छकः न्यंकादिसँ ले। अनुभव चाहिँ विभिन्न किसिमया दु धायेमाः होटल व्यवसाय यानागुलिं। तर जि चाहिँ व्यवसाय चाहिँ खास लिपा जक दुहां वयागु खः। न्हापा चाहिँ उद्योग सञ्चालनय् चाहिँ दकलय् पहिला इन्ट्री जुयागु खःसा। तर होटल व्यवसाय चाहिँ अथे धकाः चाहिँ बानं चाहिँ अथवा चाहिँ झी जोइन्ट फ्यामिली चाहिँ न्हापांनिसें सुरु जुया वयाच्वंगु खः। तर अय्‌नं चाहिँ उकी नाप नापं झी उद्योग दुगु जुलिं यानाः जिं उद्योगय् स्वये सुरु याना, उलन यार्न प्रोडक्सन याःपति, जु क्रिस्टल उलन यार्न याःपति। तर उकी वया टाइमय् समयलय् चाहिँ क्रिस्टलय् चाहिँ झीगु चाहिँ स्वयेमाः अवस्था वयाः चाहिँ झीसं चाहिँ अन चाहिँ ज्या याये सुरु याना। क्रिस्टल धाःसा त छु? थन न्यू रोडय् चाहिँ सुरु जूपति क्रिस्टल होटल खः। न्हू दय्‌काच्वंगु, महर्जन कम्प्लेक्सय् दय्‌काच्वंगु। व चाहिँ आः क्रिस्टल मदये धुंकाः लिपा चाहिँ व जू। क्रिस्टल होटलय् ला खालि जि चाहिँ फिल इन the gap टाइपं जक अन सुरु यानागु खः। तर खास चाहिँ जि इन्भल्भ जू चाहिँ होटलय् चाहिँ, अले अन चाहिँ लिपा जि दाइनं स्वयादिल, वयां लिपा चाहिँ जि चाहिँ अले पोखरा चाहिँ गु बानं सुरु यानादिल होटल। जबकि उबलय् चाहिँ पोखराया लँ सुरु मजूनिगु खः। बानं चाहिँ अन होटल दय्‌के सुरु यात, लँ मदुसां तबिन। तर लँ चाहिँ खोले जू टाइमय् व झीसं होटल खोले याना टाइमय् तक लँ चाहिँ अन काठमाडौं पोखराया लँ चाहिँ सुरु मजूनि। झीसं उद्घाटन यायेत चाहिँ अन चाइनिजतय् पर्मिसन कयाः चाहिँ लँय् वनाः चाहिँ झीसं सुरु यानागु खः व होटल। तर वयां लिपा चाहिँ लँ दयेधुंकाः ला चाहिँ अन बांलाक सुचारु रूपं जूगु खः। तर सुरु यायेत चाहिँ दय्‌केत चाहिँ बानं यक्व मेहनत यानाः अन सुरु यानादीगु होटल खः। अनं लिपा चाहिँ जि इन्भल्भ जुयागु का। दाइया बायापति कार्यकाल अथवा उ इलय् खँ ल्हायेमाःसा नं उ इलय् चाहिँ यक्व थौंया इलय् थें होटल व्यवसाय यक्व मदयेफु अवस्था जुइफु। न्हापा न्हापा दाइपिन्सं सुरु याःबलय् यक्व होटलत मचाःगु अवस्था नं जुइफु। व ला सिक्क चुनौतीपूर्ण अवस्था नं जुल जुइ नि। उबलय् चाहिँ न्हूगु व्यवसाय छगू नेपालय् दुथ्यायेगु धइगु नं। पक्का खः बिगेन भाजु, छिं चाहिँ यक्व थुइकादिल। उबलय् चाहिँ काठमाडौंलय् ला निगू प्यंगू होटल वये धुंकूगु नं खः। पोखराय् छगू अथवा निगू होटल जक बांलाःगु दुगु खः। व टाइमय् चाहिँ बानं चाहिँ छगू मिखा चाय्‌काः चाहिँ अन सम्भावना खनाः चाहिँ झायादीगु खः, जबकि लँय् मदुनि धकाः तिं तयाः। व टाइमय् बानं आँट यानाः चाहिँ पुरा स्टडी नं यानादीगु खः वय्‌कलं। तर थ्व दाइया खँ न्यनाच्वनागु चाहिँ बाया चाहिँ वैदेशिक भ्रमण नं यक्व दय्‌का, पिनेपट्टि स्वयाः, अनेपट्टि बाया साय्‌का वयाः चाहिँ। पक्का खः बिगेन। बा चाहिँ व्यापारी जुल, व्यापारी धाःबलय् बाया नां म्हसियल जुइ छिं, सानु रत्न स्थापित। बा चाहिँ व्यापारी हे जुल, न्हापांनिसें ह्यान्डिक्राफ्ट बिजनेसय् चाहिँ लगे जुयाच्वंगु। वय्‌कलं एक्सपोर्ट यक्व हे नं ह्यान्डिक्राफ्ट एक्सपोर्ट यानादीगु जुल। वया सन्दर्भय् चाहिँ वय्‌कः विभिन्न देशय् चाःहिलादीगु जुल। तर बम्बे चाहिँ अप्वः यानाः आवत जावत चाहिँ पासा दुगु कारणं यानाः अन वनेगु नं जुयाच्वंगु जुल बा। अले अनया इफेक्ट, छगू इन्फ्लुएन्सं चाहिँ झी क्रिस्टल होटल चाहिँ दय्‌केगु चाहिँ बायाके आइडिया वःगु जुल। झी अन खास क्रिस्टल होटल दय्‌कागु मखु, अन झीगु छेँ चाहिँ दय्‌काच्वनागु खः। अन चाहिँ अले छेँ दय्‌कागु टाइमय् नं चाहिँ भचा युनिक टाइपया चाहिँ देगः लु आकारया कःसि पहिला कःसि, आः नं झीसं स्यू, क्रिस्टल होटल च्वय् कःसि चाहिँ देगः थें दुगु अवस्था खः। व हिसाबं चाहिँ दय्‌काः झी चाहिँ अन च्वना नं लं। तर व दय्‌काः च्वना नं लं। दाइ अनुभव नं दु का मला, न्यू रोडय् च्वनागु, व छेँ च्वनागु चाहिँ उबलय् स्कुलं लिहां वयाः चाहिँ अन च्वनेगु बांलाक लुमं। लिपा चाहिँ दय्‌क दय्‌कं बाया चाहिँ होटल दय्‌केगु आँट वल, मतलब, बिचाः वल। बिचाः वल। वयाः चाहिँ अले छेँ थें तुं हानं होटल दय्‌के माःबलय् चाहिँ झीगु छेँ चाहिँ दय्‌क दय्‌कं चाहिँ ताःहाकः प्रोसेस जुल का व दय्‌केत। दाइ, होटल क्षेत्रपट्टि दाइ खँ ल्हानाच्वने माःसा छकू ताका चाहिँ दाइ होटल एसोसिएसन न्वकू जुयाः नं ज्या यानादीगु अनुभव दाइके दुगु जुल। हजुर। होटल एसोसिएसन न्वकू जुयाः ज्या यानागु अनुभव छकः नं यानादी। होटल एसोसिएसन चाहिँ जि न्हापांनिसें लगे जुयाच्वनागु जुल। त्यो होटल व्यवसायलय् लगे जुयाच्वनागु कारणं यानाः व होटल एसोसिएसन चाहिँ दुहां वनागु चाहिँ करिब जि 1975 पट्टि सिटी दुहां वनागु जुइमाः। थन लिहां वये धुंकाः कलेज, इन्डिया ब्वनाः लिहां वयाः चाहिँ लगे जूगु खः। त उबलय् चाहिँ जि तप्यंक होटलय् चाहिँ व खालि क्रिस्टलय् भचा स्वयेगु जक व पोखरा चाहिँ सुरु यायेत्यनागु जू। अले होटलय् सुने चाहिँ जि चाहिँ एज अ मेम्बर जक दुहां वनागु खः। तर भचा याकनं हे चाहिँ अपर्च्युनिटी वल, अन सचिवया पदय् तकं च्वनेगु लागि। अन सचिवया चाहिँ निगू टर्म सिधय्काः चाहिँ लिपा चाहिँ भाइस चेयरम्यानय् चाहिँ लाः वंगु खः। भाइस चेयरम्यानय् चाहिँ अथवा चाहिँ न्वकूलय् चाहिँ जि चाहिँ तःधंमछि ज्या याना। नायः जुइगु अनुभव चाहिँ काये मखन। परिस्थितिवश चाहिँ काये मखन। झी नेवाः मचा नं खः। झी चाहिँ उलि राजनीति याये मसः जुल संस्था। कारणं यानाः चाहिँ अले झी चाहिँ पिया च्वना च्वना, पिया चाहिँ लिपा दनिगु टाइमय् मौका वःबलय् नं चाहिँ झीत न्ह्याबलें पिया च्वं धकाः धयाथें जक धयाच्वन। अले मखु थुगुसी ला जि दने दनिगु धकाः धया। दनिगु टाइमय् नं चाहिँ अथे राजनीति वयाः चाहिँ स्वम्ह क्यान्डिडेट वःबलय् ला जि चाहिँ दनाः चाहिँ अन ठीक जुइ मखु धकाः चाहिँ अले जि चाहिँ लिचिलाः चाहिँ त्वःता वयागु खः। दाइनं न्हाचः नं न्ह्यथनादिल, जिं नं व खँ न्ह्यथना, चुनौती। हजुर। व इलय् सुरु याःगु चुनौती, अले दाइ होटल एसोसिएसनय् वये धुंकाः अन नं चुनौती खन। हजुर। थ्व होटल व्यवसाय क्षेत्रय् न्हापा बाःपिनिगु इलय् दुगु चुनौती व थौंया इलय् वयाः चाहिँ गय् चुनौती दु? उबलय् चुनौती धइगु चाहिँ छगू आइडिया मरुपिं, छुं हे झीके चाहिँ म्यान पावर हे मरु, उकिया लागि चाहिँ झी म्यानेजर हे पिने ब्वना हयेमाः, म्यानेजर चाहिँ थन नेपालय् दये मरु। व दकलय् तःधंगु चुनौती व खः। अले इन्भेस्टमेन्टया लागि चाहिँ उबलय् खालि एनआइडिसी बाहेक मेगु छुं नं मरु। व हे छगू कम्पनी बाहेक इन्भेस्ट याये। तर उबलय् चाहिँ इन्भेस्टमेन्टया चाहिँ आवश्यकता स्वयां म्यान पावरया चाहिँ अप्वः दु का। बाःयात चाहिँ जु पोखराय् होटल सुरु यानादीबलय् चाहिँ लोन कयाः सुरु याःगु मखु, तर सिधये धुंकाः चाहिँ एनआइडिसी वयाः एप्रोच यानाः छिमिसं लोन कयाः चाहिँ ज्या सुरु याःसा झी मेपिन्त नं चाहिँ छगू एजुकेसन जुइ। वय्कःपिन्सं मेखतं चाहिँ छगू छु धयाबिल धाःसा जिमिसं छिमित इन्भेस्ट याये धुनाः चाहिँ छिमिगु रिटर्न स्वयाः त नि मेपिन्त इन्भेस्ट याये खनी। अय्जुयाः चाहिँ छिपिं प्रयोग याये थाय् मला। हजुर, प्रयोग यायेत चाहिँ छगू हौसला बियाः अनं लिपा तिनि झीसं चाहिँ फर्स्ट टाइम लोन कयाः सुरु यानागु। तर थ्व चाहिँ न्ह्यइपुसे च्वंगु अले न्यने मदय्गु खँ नं जुल का। थौंकन्हय् पिं मनूतय्त बाखं जुइ का। थौंकन्हय् चाहिँ झीसं चाहिँ लोन कायेत थः एप्रोच जुइमाः धाःसा न्हापांगु इलय् चाहिँ बैंकय् वयाः चाहिँ छिकपिन्त एप्रोच याये धाःसा व छगू नं भतिचा चाहिँ न्ह्यइपुगु खँ त बाखं थें जुल। अय्जुयाः व हिसाबं चाहिँ इन्भेस्टमेन्टया लागि चाहिँ ध्यबा नं म्वाःसां तबि नं झीसं कयाः चाहिँ ज्या सुरु यानागु जुल। व यानाः चाहिँ झीत फाइदा जुल। झीसं गु सीमित रूपं चाहिँ सुरु यानागुलिं चाहिँ इमिसं लोन बीबलय् चाहिँ झीसं भचा ब्रेड रूपं चाहिँ याये फत। व हिसाबं चाहिँ वय्कःपिन्त चाहिँ यक्व सुभाय्। न्हापाया अवस्था व जुल। थौंकन्हय् अवस्था? आः थौंकन्हय् अवस्था चाहिँ च्यालेन्ज धइगु चाहिँ झी म्यान पावरया चाहिँ अःखः जुल का। झीसं चाहिँ गु म्यान पावर चाहिँ झीसं थन ज्या याकाच्वना, व दक्व पिहां वनीगु अवस्था चाहिँ अन वयाच्वन। झीसं क्रिस्टलं गुलि मनू पिहां वंगु दु, आः तक इपिं लिहां वयाः झीत चाहिँ मानय् याः वःनि यात ला। ओके, ओके। जस्तै क्रिस्टलय् चाहिँ क्वय् चाहिँ अदर रुम धकाः रेस्टुरेन्ट दु। अन इपिं क्याप्टेनत चाहिँ लन्डनय् वनाः अन छगू मखु, निगू मखु, स्वंगू रेस्टुरेन्ट खोले यानाच्वंच्वंपिं नं दु। इपिं वयाः लिहां वयाः चाहिँ गडफादर थें जुल। पक्का खः। अय्जुयाः झीत वयाः लिहां वयाः नापलाःनि। हजुर, हजुर। आः तक नं इपिं बुरा जुइ धुंकूसां झीत नापलानाः चाहिँ व अनर दनि धइगु। हजुर। इमिसं ज्या सय्काः वनाः चाहिँ वंगु दु। उबलय् चाहिँ झीथाय् चाहिँ वयाः मनू रिटेन यायेत चाहिँ आः वयाः मनू रिटेन यायेत थाकुल धइगु। अन छगू चुनौती उबलय् धयादिल। ज्या याइपिं मदया चुनौती। खः। त थौंकन्हय् परिस्थिति, थौंकन्हय् अवस्था ज्या याइपिनि अप्वः दयाः इमि संगठन यानाः कर्मचारीतय्गु इमि थःगु संगठन आयो यानाः चाहिँ होटल व्यवसायीपिं हरेक क्षेत्रय् चाहिँ ततःधंगु कारखाना अथवा कम्पनी चाहिँ छगू चाहिँ स्ट्राइक याये, अले इमिसं चाहिँ अय्‌पट्टि पंगः हयाः चाहिँ कारखाना बन्द जुइगु अवस्था तक जिं ब्वलना। थ्व खँत थःगुपट्टि अनुभव दाइके दु कि मदु, जिगु तक व ला पक्का दु। व आम छि सत्य खः। थ्व चाहिँ बिचय् पिरियडय् जक जूगु खः। गु टाइमय् चाहिँ संगठन चाहिँ भचा पोलिटिकल्ली चाहिँ तसकं माओवादी द्वन्द्वकालय्। दकलय् द्वन्द्वकालय् चाहिँ स्यंगु खः। झीगु चाहिँ पोखराया चाहिँ होटल चाहिँ आः झीगु अपरेसनय् मरु। व कारण छगू चाहिँ सायद उइत बीमाः झीसं। सायद चाहिँ झीसं गु नेगोसिएट याना लेबर युनियन नाप। इपिं नाप चाहिँ झीसं 3 महिना, 4 महिना बिकाः युनियन चाहिँ नेगोसिएट याना नं चाहिँ नेगोसिएट याये मफु। व कारण यानाः चाहिँ झीसं अले अल्टिमेटली चाहिँ इमि माग चाहिँ छु ज्यू? झीसं चाहिँ इलय् ब्यलय् श्रमिकतय्‌पट्टि श्रम अधिकार धकाः आयो खँ वइ, लेबर अधिकारपट्टि खँ वइ, श्रमिकपट्टि खँ वइ। इमि वास्तविक माग चाहिँ छु धइगु खः इमि? झीसं चाहिँ झी ला एसोसिएसन इन्भल्भ जुयाच्वनागु कारणं अझ झीसं ला दक्व मेम्बर्सतय्‌त चाहिँ श्रमिकया चाहिँ अधिकार चाहिँ झीसं समान रूपं चाहिँ बीमाः, श्रमिक ऐनय् दुगु चिज चाहिँ दक्वं बीमाः धकाः झीसं चाहिँ दक्व यानाच्वनागु जुल। व हिसाबं झी होटलं थःम्हस्यां दक्व यानाच्वनागु हे दुगु जुल। अय्‌जुयाः चाहिँ दक्व व्यवस्था नं दु। तर बीमाःगु टाइमय् चाहिँ जस्तै सञ्चय कोष इमिगु चाहिँ सञ्चय कोष खाताय् चाहिँ जम्मा याये मफइच्वनी। तर झीसं चाहिँ थःगु एकाउन्टय् लानाच्वंसां तबि इमित ब्याज बीमाःगु, इमित चाहिँ अझ रोके यानातयागु मरु। माओवादी द्वन्द्वकालया टाइमय् चाहिँ झी चाहिँ दँ दँ चाहिँ पाहुनात वइगु कम जुजुं वनाच्वंगु टाइमय् चाहिँ झीसं चाहिँ गु इमिगु प्रतिपूर्ति यायेमाःगु चिज आर्थिक रूपं चाहिँ झीके दायित्व दया बढे जुजुं वन। तर इमिगु एकाउन्टय् जम्मा याये मफु कारणं यानाः इमिसं चाहिँ मखु, जिमित आः हे माः, थौं हे माः, थुलि भित्र माः धकाः धाःगु टाइमय् व अवस्था वयाः चाहिँ झीसं बन्द यानाः चाहिँ इमिगु फुलफिल यायेमाःगु खः। दाइपट्टि खँ न्यनेगु खःसा न्हापा न्हापायागु दाइपट्टि चेन जुल कथं ला स्वंगू प्यंगू होटल दु। त थौंकन्हय् चाहिँ थ्व लुम्बिनी गार्डन जक दाइपिं लिकुना नं च्वनेमाःगु दु। गय् अनुभव जू दाइ, ओहो, न्हापा थथे जू, थौंकन्हय् थथे जुल दाइपट्टि। वला च्यूताः ला दइ जिं। व च्यूताः चाहिँ झीसं आः कयाः चाहिँ छुं साध्य ला मखु। झी चाहिँ यक्व छिं धयादिल ला। नेवाः मचा जुया जुल ला, अथवा झी नेवाःया चाहिँ पहः जुया जुल ला। सायद झी चाहिँ एग्रेसिभली वने मफु कारणं यानाः चाहिँ झी लिकुना वनाच्वंगु खः। आः न्हापा चाहिँ जु चेनया कन्सेप्ट मवःगु टाइमय् चाहिँ झीसं चाहिँ होटल चाहिँ स्वथाय् स्वथाय् खोले याना, काठमाडौंय् निथाय्, पोखराय् सुरु याना। आः तिनि हालसालय् जक खः, हालसालय् मतलब व नं दयेधुंकल, 15 दँ मलाये धुंकल लुम्बिनी सुरु यानागु नं। लिपा वयाः अन याना अथे। तर वयां लिपा चाहिँ झी मेथाय् वनेगु चाहिँ उलि आँट याये मफयाच्वन तिनि। जस्तै जुम्लाया प्रोस्पेक्ट दु, मेथाय् प्रोस्पेक्ट दु, तर अय्‌नं चाहिँ झीसं चाहिँ उलि आँट याये मफयाच्वंगु दु। चाहिँ कम्पिटिटिभनेस चाहिँ यक्व दयेधुंकूबलय् यानाः चाहिँ झी नेवाः मस्त चाहिँ उलि ट्रेन मजू थें च्वंताल का। आः लुम्बिनी गार्डन चाहिँ गुगु थाय् न्ह्याः वनाच्वंगु? अन चाहिँ छगू न्ह्यलुवाः हिसाबं वनागु खः। झी खय्‌त ला अन वयाः चाहिँ सेकेन्ड होटल हिसाबं दु लुम्बिनी। दकलय् पहिला सुरु जूगु चाहिँ जापानिजतय्‌सं इन्भेस्ट यानाः सुरु याःपट्टि होटल खः। वयां लिपा चाहिँ सुरु यानागु झीसं हे खः। वयां लिपा तिनि नाप नापं मेपिं वल निगू स्वंगू। तर आः नं तःधंगु होटलय् ला अन स्वंगू प्यंगू हे जक दनि। आः वयाः चाहिँ बरु वयेत्यंगु दु अन यक्व। अय्‌सा थ्व दाइपिनिगु तयारी विषय नं खँ ल्हाये, भिजिट टुरिज्म धकाः चाहिँ 2020यात चाहिँ थ्व टार्गेट जुयाः नेपाल सरकारं विभिन्न कथंया ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु दु। दाइपिनिगु नं छु छु कथंया तयारी दु व भिजिट इयर चाहिँ हनेगु निंतिं चाहिँ? झीसं ला खालि गु सरकारी नीति खः, वइत चाहिँ सपोर्ट यानाः सक्सेस याये जक झीगु टार्गेट जुइ। उकिया लागि माःगु ग्वाहालि झीसं यायेगु जुइ। तर झीसं चाहिँ याये फइ धइगु चाहिँ इमिगु गु प्रमोसन क्याम्पेनय् चाहिँ झीसं चाहिँ नाप नापं यंकाः चाहिँ थःगु होटलया चाहिँ क्याम्पेन यानाः चाहिँ यंकेगु खः। होटल व्यवसायतय्‌गु, टुरिज्मतय्‌गु स्वापूतय्‌गु खँ ल्हायेमाःसा ला व लुसि थें च्वं स्वापू मला। पक्का। टुरिज्म सेक्टर व होटल व्यवसाय नाप चाहिँ स्वापू तयाः खँ ल्हायेबलय् चाहिँ गु कथंया स्वापू दु, गय् दयाच्वंगु दु, थौंकन्हय् अवस्था चाहिँ छु दु? छिं गु ला व लुसि धयादिल, वइसियां छु, ला व लुसि बाया मज्यूपट्टि रिलेसन खः व। उकी चाहिँ झी चाहिँ स्वंगू सेक्टरय् इन्भल्भ जुइ, प्राइभेट सेक्टर व गभर्नमेन्ट सेक्टर जुल, अले झी एसोसिएसन न्यापिं ला जुया जुल। व हिसाबं चाहिँ एक आपसं चाहिँ मदत मयाकं चाहिँ ज्या जुइ मखु। झीसं छगू हे जक चाहिँ गभर्नमेन्टं चाहिँ खालि इन्फ्रास्ट्रक्चर दय्‌के मब्यूसा होटल जक दय्‌का वनाः चाहिँ झीसं चलाये फइ मखु। जस्तै लुम्बिनी चाहिँ झीसं गुलि थुलि यक्व न्ह्यः हे थ्व यक्व डेभलप जुइमाःपट्टि थाय् खः। अन चाहिँ माःगु चिज इन्फ्रास्ट्रक्चर चाहिँ याकनं चाहिँ सुरु मजू। बल्ल चाहिँ एयरपोर्ट वये सुरु जुल। थुयां लिपा चाहिँ झीसं लुम्बिनी चाहिँ प्रोस्पेक्ट चाहिँ अन यक्व खनाच्वना तिनि अझ। अय्‌जुयाः नं चाहिँ आः यक्व होटल चाहिँ पिहां अन दय्‌के सुरु यानाच्वंगु दु। 2 वर्षं चाहिँ अन थ्व प्यंगू होटल चाहिँ जक मखु, मेगु अझ यक्व होटल वयेतिनि अन। कम्पिटिसन यायेमाःगु अझ नं थाकुगुपट्टि अवस्था अझ दइगु जुल का। कम्पिटिसन धकाः चाहिँ जुइ मखु, अन कोअपरेसन धकाः जू वनी झीत। छाय् धाःसा चाहिँ अन चाहिँ गु चाहिँ इन्फ्रास्ट्रक्चर डेभलप जुल चाहिँ अन टुरिस्ट चाहिँ लिमिटेड रूपमा मखु कि असीमित रूपमा वइ। व हिसाबं वल धाःसा झीसं चाहिँ अन क्वथा चाहिँ छगू होटलय् तयाः गाइ मखु, अथवा प्यंगू होटलय् तयाः गाइ मखु, अन चाहिँ 10 गू होटलय् तयाः नं गाइ मखु। व हिसाबं दाइपट्टि धापू कथं खँ ल्हाःसा आः गु होटल बने जुयाच्वंगु दु, व नं अपुक जुइगु कुथिं अथवा मगाइपट्टि अवस्था दु। पक्का खः व, छाय् धाःसा झीसं तर उकी चाहिँ म्यानेज याना वने फय्‌केमानि। म्यानेज याना धइगु मतलब गु चाहिँ झीसं एयरपोर्ट जक दय्‌काः तुं चाहिँ अथे लुम्बिनी चाहिँ मनूत वइ मखु। लुम्बिनी चाहिँ प्रमोसन गाक्क यायेमानि। अथे एयरपोर्टया चाहिँ गु दय्‌काच्वनागु आः सुरु जुइत्यन। व सुरु जुइत्यंगु एयरपोर्ट नाप चाहिँ झीसं चाहिँ सरकारं चाहिँ प्रमोसन यायेगु टाइम जुइधुंकल, तर आःतक याःगु खने मवःनि। व चाहिँ यक्व हथाय् नं जुइधुंकूगु दु। तर सायद सरकारं चाहिँ एयरपोर्ट हे टाइमय् सुरु याये फइ मफइ धकाः चाहिँ मयाःगु नं मस्यूनि। तर यायेगु चाहिँ हथाय् जुइधुंकल। छाय् चाहिँ एयरपोर्ट दय्‌केगु तुं चाहिँ पिनेपिं एयरलाइन्स चाहिँ ग्वारार दक्वं वइ मखु। खालि माःमाःपिं निगू प्यंगू वइ, तर झीसं उलि निगू प्यंगूलि सीमित मजुसे झी बुद्धिस्ट कन्ट्री दक्वं नं चाहिँ थ्यंकेगु हिसाबं चाहिँ वने फय्‌केमानि। थ्व होटल एसोसिएसन धकाः झीसं संगठन दु। हजुर। थ्व संगठनय् दाइपट्टि न्वकू ज्या याःगु अनुभव हिसाबं चाहिँ थ्व संगठन धात्थें थ्व होटल व्यवसायीपिन्त ग्वाहालि यानाच्वंगु दु कि मरु, अवस्था गथे छु? थौंकन्हय् चाहिँ भचा चाहिँ अझ खने मरु धाये नं मछिं, तर न्हापा गु किसिमं चाहिँ छगू व कन्सेप्ट, व कन्सेप्ट जू बने जू संगठन। हजुर। व हिसाबं चाहिँ पुरा चाहिँ सहयोग जू किसिमं चाहिँ ज्या याये मफु। आः खालि लिप सर्भिस बने जू, होटल एसोसिएसन धकाः बने जू कन्सेप्ट ताःईनिसें दाइनं ज्या यानाच्वंगु अनुभव चाहिँ छु कन्सेप्ट? मुख्य ला चाहिँ झीसं पोलिसी लेभलय् चाहिँ ज्या यायेगु लागि हे दय्‌कू। पोलिसी लेभलय् गभर्नमेन्ट चाहिँ सपोर्ट यायेगु लागि। हानं निगू चाहिँ होटल व्यवसायीपिं छप्पछति जुइ नं। व ला पक्का जुल, छप्पछति जुइ ला दया दु। उकिसियां चाहिँ अप्वः चाहिँ होटल व्यवसाययात माःगु चिज चाहिँ खँ थुइका बीगु लागि चाहिँ माःगु खः। व एसोसिएसनं चाहिँ न्यनी जुल। झी इन्डिभिजुअल वनाः धायेबलय् चाहिँ व्यक्तिगत फाइदाया लागि धाः वं थें च्वन। संस्थां धायेबलय् चाहिँ व हे चिज चाहिँ माःगु खः धइगु चाहिँ जुइका। व हिसाबं चाहिँ झी न्ह्यःने वनागु खः। आः थौंकन्हय् चाहिँ संस्थाया लागि चाहिँ थथे मरिमति लगे जुइपिं चाहिँ भचा कम जूगुलिं यानाः चाहिँ व लेभलय् तक चाहिँ झीसं चाहिँ सर्भिस चाहिँ बी मफु थें ताइच्वंगु खः एसोसिएसन। व्यवसाय क्षेत्रय् चाहिँ थौंकन्हय् चाहिँ हाथ्या अथवा चुनौती छु छु? छगू ला प्रमोसनया हिसाब जुल। प्रमोसनया चाहिँ खर्च चाहिँ झीसं लिमिटेड यानातःगु दु। झीत चाहिँ ओपनली चाहिँ मत्वःतुसे चाहिँ न्ह्यागुलिसं चाहिँ चिना हइच्वंगु दु। विशेष यानाः चाहिँ इन्कम ट्याक्स चाहिँ इमिसं चाहिँ झीसं खर्च यानागु चिज नं जेन्युइन खर्च यानागु नं माने मजुसे इमिसं एड ब्याक यानाः झीगु चाहिँ खर्च चाहिँ एड ब्याक याइबलय् चाहिँ झीत गु चाहिँ झीसं चाहिँ गु उकिं फाइदा यानाः चाहिँ उकिं तुं इन्भेस्ट जुइगु खः, अझ या अपर्च्युनिटी चाहिँ यक्व म्हो जुयाच्वंगु दु। मखुसा छगू इन्डस्ट्री चाहिँ अथवा छगू होटल चाहिँ फाइदा जुल ला मेगु होटल खुला यायेत तसकं अःपु। व हे होटलं चाहिँ खर्च यानाः उकिं तुं थप इन्भेस्ट याये मफुत धाःसा चाहिँ झीसं चाहिँ चले यानाच्वने फइ मखु जुल। अय्‌जुयाः चाहिँ होटल धइगु चाहिँ निरन्तर रूपं चाहिँ झीसं न्ह्याबलें न्हू पहलं यानाः तयेत फय्केमाः। छकः चाहिँ इन्भेस्ट यानाः व ला मजिसे मगाःपति। अय्‌जुयाः अझ या अपर्च्युनिटी तले चाहिँ इमिसं चाहिँ चान्स मब्यू धायेमाली। दकलय् चुनौती हो। जुइमाः या बागडन चाहिँ छु जुइ, छु छु जुयाः चाहिँ बागडन यायेमाःगु चाहिँ छु छु दनि? सरकारं चाहिँ धात्थें प्रमोसन यायेगु खःसा, जस्तै या न्हू थासय् चाहिँ होटल खोले याकेबीबलय् चाहिँ इमिसं चाहिँ सुविधा चाहिँ बी फय्केमाःगु खः का। इन्फ्रास्ट्रक्चर चाहिँ मदुथाय् चाहिँ इन्फ्रास्ट्रक्चर चाहिँ दय्केबी माल का सरकारं। व चाहिँ दकलय् तःधंगु चुनौती व हे खः। जस्तै राराय् वनाः चाहिँ सुं होटल खोले याये मास्ति वःसा अन चाहिँ कम से कम इजिली वने फइगु किसिमं चाहिँ जुइमाल। आः खालि नेवाः प्लेन वनाः चाहिँ अन होटल चाहिँ खोले याःसा चाहिँ चले याये फइ मखु। कम से कम प्लेन वने मफुसा चाहिँ अन लन्च वनेगु तक व्यवस्था यानाबी फुसा चाहिँ उ हिसाबं चाहिँ अन डेभलप याये यक्व अन दइ, चान्सेस दु। थौंकन्हय् थ्व होटलयापट्टि बारे खँ ल्हायेमाःसा आः गुलि नं बने जुयाच्वंगु होटलत दु नि। झीसं न्यना, थौं होटलयापट्टि बारे खँ ल्हायेमाःसा गुगुं 5 स्टार धाइ, गुगुं 2 स्टार धाइ, गुगुं 3 स्टार धाइ। थ्व व्याख्या छु खः, थ्व छु खः कनादिसँ। थ्व चाहिँ झी टुरिस्ट धइपिं चाहिँ विभिन्न किसिमपिं वइ, विभिन्न लेभलयापिं वइ जुल। 5 स्टार धाःसा चाहिँ लग्जरी टुरिस्ट वइपिं जुल, इमित चाहिँ क्याटर यायेगु लागि जुल। अले अथे चाहिँ 1 स्टार निसें 5 स्टार तक दु। 1 स्टार धायेबलय् चाहिँ इमित बेसिक फेसिलिटी दःसां गाःपिं टुरिस्ट वःपिं दु। मिडियम क्लासयापिं चाहिँ 2 स्टार, 3 स्टार क्याटेगोरी जुल। उकी चाहिँ विभिन्न फेसिलिटी गभर्नमेन्टं चाहिँ आः थुगु चाहिँ नियम हे दय्‌का यानातःगु दु। छु छु चाहिँ अप्वः छु दइ, 5 स्टार छु दइ, व 5 स्टार धायेबलय् चाहिँ कम से कम चाहिँ कोठाया साइज चाहिँ इमिसं चाहिँ तोके यानातःगु दइ। 14 फिट, मिनिमम चाहिँ 14 फिट बाइ 14 फिट जुल। उकिं तःधंगु जुइमाः धइगु जुल। बाथरुम स्पेस बाहेक, अन बाथरुम चाहिँ स्पेसियस जुइमाः व दया दुत। उकी माथि चाहिँ कोठाया चाहिँ इमिसं चाहिँ कम से कम 120 वटा कोठा चाहिँ अप्वः माः धइगु चाहिँ जुइ जुल, 5 स्टार हे जुल। अन स्विमिङ पुल, पसःया, हेयर ड्रेसिङ स्यालुन, रेस्टुरेन्ट निगू, अज्याःगु क्याटेगोरी तोके यानातःगु दु। व उयां अप्वः दत धाःसा तिनि 5 स्टारय् चाहिँ गणना याये फइ। अथे 4 स्टारया लागि नं चाहिँ स्विमिङ पुल माल, कोठाया साइज चाहिँ 13 बाइ 13 जुइ। अथे इमिगु लागि चाहिँ खालि 5 स्टारय् दक्व मदुसां तबि नं उइसें कमउपति जक दःसा गाइ। अले मेगु बेसिक रुम फेसिलिटी खालि टुरिस्टतय् लागि चाहिँ हाइजेनिक जुइमाः धइगु मिनिमम बेसिक फेसिलिटी दइ। उकी चाहिँ रुमया क्यापेसिटी चाहिँ 8गू 10गू निसें सुरु कयाः चाहिँ याःसां गाःउपति जुल। इलय् ब्यलय् छगू निगू खँ झीसं न्यनेगु, नेपालय् भिजिट याइपिं टुरिस्टतय्गु आर्थिक चाहिँ सफल जूपिं टुरिस्ट, सफल रूपं चाहिँ आर्थिक रूपं सम्पन्न जूपिं टुरिस्ट चाहिँ नेपाल भिजिट मयाः धकाः चाहिँ झीसं न्यना। थ्व गुलि तक सत्य खः, छु दु? व ला पक्का खः खः। छाय्धाःसा चाहिँ उपिं सम्पन्न जूपिं टुरिस्ट चाहिँ वइ चाहिँ बांलाः थाय्, दकलय् ध्यबा खर्च याये फु थाय्, ध्यबा खर्च याये छिं थाय् वइपिं खः। झीथाय् चाहिँ अझ अपर्च्युनिटी मदु। खालि 5 स्टार होटलय् चाहिँ वःसां तबि नं चाहिँ अन खर्च यायेगु अपर्च्युनिटी मदु। छुं हे एक्स्ट्रा चाहिँ एक्स्ट्राभ्यागान्जा टाइपया चाहिँ फेसिलिटी अझ चाहिँ दुपिं मदु। झीथाय् अझ जस्तै वइपिं चाहिँ गुम्हं चाहिँ अन स्युट रुम चाहिँ बांलाःगु दय्केतःसा, अन चाहिँ पुरा पर्सनलाइज सर्भिस बियातःसा, अझ थाय् च्वनीपिं नं वइ। नेपालयापट्टि खँ ल्हायेमाःसा थ्व देशय् ला झीगु सांस्कृतिक रूपं झी धनी, मखु ला। झीगु कल्चर दु, प्राकृतिक सौन्दर्यता नं उलि हे दु। थ्व ला दु नि, थ्व स्वयेत ला आर्थिक रूपं सम्पन्न जूपिं नं वयेमाःपिं खः, इमित नं स्वयेगु मन दु खः नि। पक्का व स्वयेगु मन दु, तर इमित चाहिँ गु माःगु बेसिक फेसिलिटी चाहिँ इमित मगाः, जिं धायेत स्वयेगु वया। थ्व ला नेपाल सरकारया कमजोर जुल नि, मखु ला। व उकित चाहिँ नेपाल सरकारया छगू चाहिँ प्रमोसन अझ किसिमं यायेमाल कि, अथवा चाहिँ व्यवसायत चाहिँ अझ किसिमं चाहिँ अपर्च्युनिटी बीमाल कि, अझउलि नं इन्भेस्ट याये फइगु किसिमं चाहिँ जुल ला चाहिँ अझपिं टुरिस्ट चाहिँ वइ। पर्यटन क्षेत्र नं नेपालया चाहिँ तःधंगु आर्थिक स्रोत खः, आर्थिक मेरुदण्डया रूपय् चाहिँ पर्यटन क्षेत्रयात नं नेपालया आर्थिक मेरुदण्डया रूपय् कयाच्वंगु दु धाःसा नि। थ्व अवस्था चाहिँ धात्थें नेपाल सरकारं चाहिँ याये मफुनि खः नि आःतक नं। नेपाल सरकारं चाहिँ खालि नम्बर बढे यायेत जक स्वयाच्वंगु खनेदत आःयात। तर क्वालिटी चाहिँ वनेत चाहिँ स्वः मखुनि। खय्त ला निगुलिं ब्यालेन्स यानाः वने फुसा ला सो मच the better हे खः। तर आःया लागि चाहिँ नम्बर बढे यायेगु हिसाबं वनाच्वंगु कारणं यानाः चाहिँ उकिपट्टि चाहिँ ध्यान चाहिँ वये मवंगु खनेदु का। अवश्य नं, जिं यक्व यक्व सुभाय् नं देछानाच्वना, दाइनं थौं होटलया बारे छुं भतिचा सां जिमित जानकारी जानकारी बियादिल, नेवाःतय् पर्यटन अवस्था, होटलया अवस्था बारे जिमित जानकारी बियादिल। थ्व अले उदाय् समाजया ज्याझ्वः नं खत। उदाय् समाजया बारे जिं डाइरेक्ट न्यने माःसा धाइन, उदाय् समाजया बारे छु दु, गथे दु, उदाय् समाज धकाः ताःईनिसें गठन जुयाच्वंगु दु, उदाय् समाजया बारे नं छुं भतिचा कनादिसँ। उदाय् समाजं चाहिँ ज्या यानाच्वंगु चाहिँ झी छरे जुयाच्वंपिं झी नेवाःतय् चाहिँ जग्गु छप्पँ यायेत स्वयाच्वंगु चाहिँ यक्व बांलाःगु ज्या हे खः, सराहनीय। उकी चाहिँ झीसं चाहिँ फुफुसं फुफु किसिमं चाहिँ अन ज्या यानाच्वंगु नं खने दु। व चाहिँ जिं चाहिँ बांलाः धयाच्वना। थ्व उदाय् समाजं बुधबार पतिकं थुकथं उदाय्‌तय्‌त सञ्चारया ख्यलय् न्ह्यब्वयेगु, अले उदाय्‌तय्‌गु नुगः खँ थुकथं सकसित इनेगु गु तातुना बुधबार पतिकं उदाय् सः ज्याझ्वः धकाः न्ह्याकाच्वंगु दु। ज्याझ्वःयात कयाः नं दकलय् नुगः खँ छु दु? थ्व ला यक्व हे बांलाःगु ज्या खः, तर थ्व चाहिँ जिं भचा यक्व लिपा तिनि याद याना वया। मतलब, व धइगु मतलब चाहिँ सायद 30गू 40गू ब्व सिधय्‌काः तिनि जिं चाहिँ उदाय् सःया चाहिँ भचा खँ छ्वया वःगु खः। वयां लिपा चाहिँ न्ह्याबलें मन्यनासां बिचय् बिचय् ताकुतुकु चाहिँ न्यनाच्वनेगु बानी यानाच्वना वया खः। व हिसाबं चाहिँ थुकिं चाहिँ झी उदाय्‌तय्‌गु चाहिँ सः चाहिँ छगू पिचुया लँ थें नं ताइ वल द। व हिसाबं चाहिँ खुब लय्‌ताः वः छिकपिन्सं उदाय् सः सुरु यानाच्वनादिउ। अवश्य नं दाइ, ज्याझ्वःया झी लिपांगु लिपांगु इलय् थ्यने धुंकल। थन तक झायाः थःगु नुगः खँ अले थःपिन्सं यानादीगु अनुभव जिमित इनादिल। यक्व यक्व सुभाय् दु छितः। सुभाय् दु बिज्ञान भाजु, छिं नं जितः लुमंकाः थन सःतादिल। उकी वयाः चाहिँ थन छुं खँ सेयर याये दयाः चाहिँ यक्व न्ह्यइपु नं ताल। धन्यवाद। अवश्य नं, अजय रत्न स्थापित जुयात जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। वय्‌कःपिं थेंयापिं व्यक्तित्वपिन्सं यानाः थौं टुरिज्म क्षेत्र लिसे होटल व्यवसाय थौं बांलाना वनाच्वंगु दु। वय्‌कःपिं ताःई तक थुकथं होटल व्यवसाय क्षेत्रय् न्ह्याःवने फयेमा लिसे वय्‌कःपिं थुकथं हे व्यवसाय यानाच्वने फयेमा, लुम्बिनी गार्डन होटल थुकथं हे सकसिगु नुगलय् च्वने फयेमा धइगु कामना ज्याझ्वः उदाय् सःपाखें यासें जि बिज्ञान तुलाधर नं थौंया ज्याझ्वःसं बायावनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। लिसे हानं छकः जिं इनाप यानाच्वना। आः वइगु चैत 16 गते उदाय् समाजयागु तःमुँज्या जुइत्यंगु दु। उखे ब्वति कयादिसँ, अले उदाय् समाजया न्हूगु ज्यासना पुचः ल्ययेगु निंतिं छिकपिन्सं नं थःगु माःकथं भूमिका म्हितादिसँ धइगु इनाप यासें जितः प्राविधिक कथं ग्वाहालि यानादीम्ह प्राविधिक पासा लिसे न्यनाः छिकपिन्सं साथ बियादिल। छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछासें थौंया ज्याझ्वःसं बाया, सुभाय्, जय मांभाय्। कवः प्रतिनिधिपिन्त हथाय्‌गु सुचं। उदाय् समाजया 16 क्वःगु दँ मुँज्या वइगु 2075 साल चैत्र 16 गते शनिबार जुइत्यंगु दु। थुगु मुँज्याय् गुंगू उदाय् थरया न्हूधाः यानादीपिं सकल कवः प्रतिनिधि भाजु मय्‌जुपिं इलय् हे अनिवार्य रूपं उपस्थित जुयादीत ब्वनाच्वना। थुगु मुँज्याय् स्वदँया कार्यकालया निंतिं ज्यासना पुचःया न्हूधाः नं जुइगु जूगु दु। थुकी नं सक्रिय रूपं ब्वति कयादीत इनाप दु। थाय् कसाःख्यः दलुवावास, ई सुथसिया 10 ता इलय्, उदाय् समाज असं येँ। उदाय् समाजया कवः प्रतिनिधिपिन्त हथाय्‌गु सुचं। उदाय् समाजया 16 क्वःगु दँ मुँज्या व न्हय्‌क्वःगु तःमुँज्या जुइगुलिइ कवः प्रतिनिधिपिन्त पौ छ्वये हये धुंकूगु दु। यदि छुं गथे जुयाः सुचं पौ मथ्यंगु खःसा थुगु सुचंयात पौ भाःपियाः इलय् हे झायादीत इनाप यानाच्वना। दिं नेपाल संवत् 1139 दँ चिल्लागा दशमी चैत 16 गते शनिबार ई सुथसिया 10 ता इलय्, थाय् कसाःख्यः दलुवावास येँ।